राज कुरकुरी। म्यूजिक बाय आर्या शर्मा। biharmasti.in। जिया को हाजिरी लगैले ना पिया अइले ना रस गरमस के गिरैले ना पिया अइले ना। एक राज कुरकुरी। कैसे बताई कि कितना बनासा पिया नहीं बुझे हो परिभाषा ए राजा। हाँ कैसे बताई कि कितना बनासा पिया नहीं बुझे हो परिभाषा। शरीर के दिया बाती जलत रहे वो बुझैले ना शरीर के दिया बाती जलत रहे वो बुझैले ना से जिया को हाजिरी लगैले ना पिया अइले ना रस गरमस के गिरैले ना पिया अइले ना। biharmasti.in। एक राज कुरकुरी। परमोध प्रेमी के कुछ न बुझाला वैभव विकास के संग कहाँ जाला। परमोध प्रेमी के कुछ न बुझाला वैभव विकास के संग कहाँ जाला। उखी बिखी मन करे यारे हम कुछ कइले ना उखी बिखी मन करे सोनू हम कुछ कइले ना से जिया को हाजिरी लगैले ना पिया अइले ना रस गरमस के गिरैले ना पिया अइले ना। लहरत रहुए जवनिया के लगिए मुतैले ना से जिया को हाजिरी लगैले ना पिया अइले ना रस गरमस के गिरैले ना पिया अइले ना। एक राज कुरकुरी।